उणरो तू कांई अभिमान कर री है? आगे नानी बाई केवे, म्हारो बाबो मंगतोड़ो छे, थे बांग लीजो पाग। भले म्हारो बाबो मंगतोड़ो है, इण बात री थे पाग बांध लो, लेकिन बामण रो शरीर है, म्हाने मांगवा री कोई लाज कोनी आवे। नानी बाई जवाब दे री है धड़ाधड़, ज्यूं केवे ज्यूं जवाब दे री है। अबे नणंद बाई पाछा आया। अरे नणदल बाई बोली, भावज मत करजो रीस, अरे थारे तो सरीसी ल्याऊं पूरी 20-20। नणंद बाई आवे ने केवे, अरे भावज, भोजाई, एड़ा दूजा ने दिखावजो तेवर, थारे जेड़ी 20 लाइन म्हारे भाई ने पाछी परणाई दूं। हैं? कोई कम हमजो मने? एड़ प्रकार हूं नानी बाई दौड़ियोड़ी आपणे बाबोसा रे कने गई। वठूं नानी बाई दुखी वेन दौड़ती, दौड़ती, दौड़ती आपणे पिताजी रे कने जायन केवे, अरे पुत्री तो दौड़ पिता कने ही गई, अरे म्हाने म्हारे बाबा जी ने मोड्या री कही। नानी बाई ज्यूं ही सुणियो, मोडिया री छोरी, मोडिया री छोरी। नानी बाई ने रीस आई, इत्ता सालां में कदी घर छोड़ने नी दौड़ी। आज नानी बाई आपणे पिताजी आयोड़ा है, दौड़ियोड़ी वठूं पिताजी रे कने गई है। दौड़ती दौड़ती नरसी जी रे कने जायन, उणां री गोद में जायन आंसू बहावण लागी। महाराज नरसी जी नानी बाई ने देखता ही नरसी जी केवण लागा, अरे मोड्या री कहे तो बेटा मत करजो रीस, अरे मोडिया तो ठाकुर जी रा बिसवाई 20। नानी बाई केवण लागी, बाबोसा, आज मने सगळा ही घरवाळा भेळा वेन केवे, मोडिया री बेटी, मोडिया री बेटी। बाबा जी, मैं 20 साल हूं परेशान वे गई हूं ओ शब्द सुण सुण ने कि तू मोडिया री बेटी है, मोडिया री बेटी है। मने आ बात बताओ, थे मोडिया क्यों विया? मोडिया नी वेता तो मने कदी ये शब्द सुणना नी पड़ता महाराज। नरसी जी महाराज देखो, वे तो हंसतोड़ा केवे, अरे मोडिया री कहे तो बेटा मत करजो रीस, अरे मोडिया तो ठाकुर जी रा बिसवाई 20। अगर मोडियो केवे तो बेटी रीस मत करजे, मोडिया तो ठाकुर जी रा बिसवा 20 विया करे। हेंगूं आगे अगर ठाकुर जी ने कोई प्याम करे, कोई प्रेम करे तो वे सिर्फ और सिर्फ मोडिया है महाराज। इण प्रकार हूं नानी बाई ने जवाब देवण लागा। नानी बाई केवण लागी, अरे थांसूं म्हारा बाबा जी मैं कदे ना ठहरी, जद थाने बोलूं तब सुमिरो हरि। इण प्रकार हूं महाराज, इण प्रकार हूं महाराज, नानी बाई केवण लागी कि बाबा जी, थांसूं मैं कदी नी मान सकूं, इत्ता जिदीला हो थे। जदी थाने केवूं, हमेशा ओ ईज केवो, मैं तो हरि रो नाम लेऊं, मैं तो सांवरिया रो नाम लेऊं, हरि रो नाम लेऊं। ओ कांई आखो दिन हरि, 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 हरि मान रख्यो है? हैं? थाने सोचणो चाहिए, शर्म आणी चाहिए। थारी बेटी थारे सामने रो री है और थे केवो कि मैं तो हरि रो नाम लेऊं। इण टाइम थाने हरि रो नाम लेणो सूझ रियो। नरसी जी महाराज तो हंसता हंसता केवे, अरे और सिमरे छाने छाने बैठे ओ ले जाए, अरे नरसीलो तो सिमरे बाई ढोले बजाए। केवे कि और तो छाने छाने सिमरे, लेकिन वो नरसीलो तो महाराज ढोल बजाए बजाए ने हरि रो नाम लेवेला, इणने कोई नी रोक सके महाराज। नानी बाई और दुखी वेगी। नानी बाई केवण लागी, थे किण आदमी रो नाम ले रिया हो? जाणो कोनी उण सांवरिया ने? केड़ा केड़ा काम करिया है वो, हैं? उण द्रौपदी री कांई हालत करी। बापड़ी ने पहला तो राज्यसभा में बुलवाई, पछे उणने नीचे पटकी। थे केवो नी, जो कुछ भी वे हरि री इच्छा हूं वे, हरि री इच्छा हूं। देखो महाराज, वा द्रौपदी एक स्त्री ने राज्यसभा में नीचे पटकने उणरा सारा कपड़ा बिखरगा, हैं? पछे बाद में दौड़ियोड़ो आवे, लो, लो, साड़ी ले लो, साड़ी। पछे साड़ी दियो ने कांई काम आवे, पहले ज बचावणी ही नी। वो कदी टाइम माथे नी आया करे। अरे पहले केश खिंचाइया, अरे पछे बढ़ायो चीर, आवत लाज गमाय के आखिर जात अहीर। नानी बाई रिया बळत्योड़ी केवे कि थे उण सांवरिया रो नाम ले रिया हो जो सांवरियो कदी टाइम माथे नी आयो है। द्रौपदी रे साथे कितो बुरो हाल वियो। पहला तो उणनी इज्जत खराब करवाई, पछे बाद में साड़ी खुद ही देवण वास्ते आयो। कांई काम आवे वा साड़ी दियोड़ी? नरसी जी महाराज केवे, यूं मती बोल। कि नहीं, नहीं, क्यों नी बोलूं? वो सांवरियो थारो कीं काम रो नहीं है, आखिर तो जाति रो दूध वाळो है नी। देखो महाराज, एक बात है हाची बतावजो, थारे घरे दूध वाळो कदी टाइम माथे आवे? आवे कांई? के इण गांव में हमेशा टाइम माथे आवे? तो भाई म्हाने भी आश्रम इण गांव में ज बणाणो पड़ी। म्हाने तो कोनी आवे महाराज, कदी टाइम माथे नी आवे दूध वाळो। तो नानी बाई केवण लागी, आखिर तो जाति रो दूध वाळो है नी, ग्वालो है, कदी टाइम माथे नी आवेला। हैं? जद काम पूरो वे, तब उणनी एंट्री विया करे, तब वो पधारे। एड़ो कांई काम रो सांवरियो? नानी बाई हाची हाची बातां केवण लागी। नानी बाई रोवतोड़ी केवे, हे बाबोसा। नानी बाई केवण लागी, अरे थे तो केवो बाबाजी साची, थारो सांवरियो कद आसी। थे तो केवो बाबाजी साची, थारो सांवरियो कद आसी। थे तो केवो बाबाजी साची, थारो सांवरियो कद आसी। थे तो केवो बाबाजी साची, थारो सांवरियो कद आसी। ओ थे तो साची बात बतावो, थे तो साची बात बतावो। थे तो साची बात बतावो। हो थे तो साची बात बतावो। म्हाने राधा कृष्ण मिलावो। म्हाने राधा कृष्ण मिलावो। थे तो केवो बाबाजी साची, म्हारो सांवरियो कद आसी। थे तो केवो बाबाजी साची, म्हारो सांवरियो कद आसी। अब नानी बाई केवण लागी, हे वो तो द्वारावती रो राजा। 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 इण सारा किण रा काजा। इण सारा किण रा काजा। वो तो छोड़ यशोदा मैया। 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 सब याद करे जद भैया। सब याद करे जद भैया। थे तो केवो बाबाजी साची, म्हारो सांवरियो कद आसी। थे तो केवो बाबाजी साची, म्हारो सांवरियो कद आसी। अब नानी बाई केवण लागी, कि कितनी सुंदर सुंदर गोपियां ही ब्रज में, लेकिन महाराज वे सुंदर सुंदर गोपियां रोवती उणां ने वादो करन आयो कि मैं थाने पाछो मिलवा आऊंला, लेकिन उणां ने पाछो मिलवा, सुंदर सुंदर गोपियां ने तो पटरानी बणाई कोनी, उण कुबड़ी ने घर में घाली। वो किणनो ही सगो नी है महाराज। वो तो ब्रज नारी तज दीनी। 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 कुबजा ने पटरानी कीनी। कुबजा ने पटरानी कीनी। है तो केवो बाबा जी साची, म्हारो सांवरियो कद आसी। तो केवो बाबा। अब देखो महाराज, नानी बाई केवण लागी, यूं नानी बाई गावे। यूं नानी बाई गावे। ओ यूं नानी बाई गावे। यूं नानी बाई गावे। हरि लाज मरे तो आवे। हरि लाज मरे तो आवे। थे तो केवो बाबा जी साची, म्हारो सांवरियो कद आसी। थे तो केवो बाबा जी साची, म्हारो सांवरियो कद आसी। थे तो अब नानी बाई इण प्रकार केवण लागी, तो म्हारो नरसी भगवान देखो, कितो भगवान ने प्रति प्रेम है, भक्ति भावना है, हाची बात केवण लागो। और नरसी जी केवे, हे बाई, आसी, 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 हरि घणे भरोसे आसी। बाई आसी, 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 हरि घणे भरोसे आसी। वो तो जाजण रथ गुतवासी। वो तो जाजण रथ जुतवासी। वो तो जाजण रथ गुतवासी। वो तो जाजण रथ जुतवासी। अरे राधा रुक्मण ल्यासी। संग राधा रुक्मण ल्यासी। बाई आसी, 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 म्हारो सांवरियो से आसी। आसी, आसी, हरि घणे भरोसे आसी। देखो महाराज, नरसी जी रो कितो सुंदर भाव है कि बाई आसी, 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 हरि घणे भरोसे आसी, कि जरूर आवेला। और अगर नानी बाई जे सांवरियो नहीं भी आयो, केवण लागा, जे सांवरियो नहीं आसी। जे सांवरियो नहीं आसी। जे सांवरियो नहीं आसी। जे सांवरियो नहीं आसी। तोई नरसीलो गुण गासी। तोई नरसीलो गुण गासी। आसी, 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 हरि घणे भरोसे आसी। आसी, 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 हरि घणे भरोसे आसी। इण प्रकारूं नरसी जी महाराज नानी बाई रो जवाब देवे कि जरूर आवेला सांवरियो, और सांवरियो नहीं भी आयो तो मैं तो सांवरिया रा भजन करूंला। एड़े मायरा कई भरीजे महाराज, कोई जरूरी नी है मायरो भरे नी भरे, फिर भी मने विश्वास है। पाछी ढांढस बंधावे कि नहीं भाई, मने विश्वास है कि सांवरियो जरूर आवेला। हैं? नानी बाई केवण लागी, कदी आवेला? आप ब्याव री स्थापना वेगी है, सब कुछ तैयारी वेगी है, लेकिन हाल तक सांवरिया रो कोई अता पता नी, न थारे कन कोई चिट्ठी आई कि वो थारूं मिलण वास्ते आवेला। कांई थारे कन प्रूफ कांई है, कांई थारे कन सबूत है, बताओ म्हाने। तब नरसी जी केवे, अरे आसी तो आ जावसी, नीतर चूकी बात, बाई जावो भवन को, मती गवाओ रात। इण प्रकार नरसी जी केवण लागा, आणो है तो आ जाई, थे इण प्रकार नाराज मती वो।